हर हर महादेव, जय शिव गुरु। जितना भी आप सब शिष्या दीदी लोग ये शिव चर्चा सुनतनी, गुरु भाई लोग आप सबके प्रणाम बा। और आज फिर से एगो कथा लेके आ गई बनी, शिव चर्चा कथा। आप सब एक कथा पूरा सुनब। एगो गांव में देखी दीदी, एक जाने रहत रे और उनके पत्नी भी रहत रे। अच्छा से घर परिवार चलता और वो पत्नी से 3 गो बच्चा रहत रे। पत्नी जे बाड़ी वो शिव गुरु के बहुत बड़ा भक्त रहत री, अपन घर के काम काज करत री और शिव चर्चा भी सुनत री, करत री, करावत री। एक समय के बात है दीदी कि अचानक उनकर तबीयत खराब हो जाता। जब तबीयत खराब होता ओकरा बाद इनका आँख से थोड़ा कम कम दिखाई देवे लागल बाटे। अबे दीदी का होता देखी कि पति जे इनके रहले उनका भी ये बात के खबर रहे, पता रहे। कुछ समय तक तो ऐसा ही चलल कि पति पत्नी के मजबूरी समझत रहले। अब देखी दीदी करते करते 2-3 साल बीत जाता। वो जे औरत बाड़ी उनका देह से 3 गो बच्चा रहता रे सन और एने ओने पति दवा दारू करावत रे। पत्नी ठीक नहीं की होत। दिन प्रतिदिन उनकर आँख से जेबा धीरे धीरे कम ही दिखाई देत चालू हो जाता। अब करत करत टाइम बीत गई दीदी। पति देखी उब गईले। कहल बा दीदी कि पति के चेहरा ओ टाइम ही समझ आवेला जब ना टाइम पे पत्नी बीमार होखो, और पत्नी के भी चेहरा ओ टाइम असल समझ आवेला जब पति के पॉकेट में पैसा ना होखे। अब दीदी देखी का होता, धीरे धीरे टाइम बीत गई। पति उबत गईले, काहे कि उनका आँख से तो कम लौकत रहे। अब धीरे धीरे आँख से रोशनी घटता, काम काज घर के ना कर पावस, बाल बच्चा के बना के ना खिया पावस। पति पे थोड़ा बोझ तो पड़ गई, लेकिन देखी अगर बोझ पड़ जाता तो ओकरा के थोड़ा संभारे के चाहिए कोई भी पति के। अब पति धीरे धीरे उब जाता रे, लागत रे बोले कि अरे कहिया ले झेली, का करी, इतना दिन हो गई, इतना पैसा लागल, ई हो गई, ऊ हो गई। लेकिन ये दीदी देखी कबो कबो भगवानो लोग परीक्षा लेला। अब ई तो सोचत रही कि कोई बात ना, जे होखे वाला बा ऊपर वाला के मर्जी। शिव गुरु जानी कि आखिर काहे हमरा साथ ऐसन होता। पत्नी मजबूर बड़ी, लाचार बड़ी, आखिर उ हाल में केकरा के बोल सकतरी। आ देखी दीदी एगो और बात बा कि राउर जब दिन दुनिया दशा ठीक बा तो रउआ के 5 लोग पूछे वाला बा, लेकिन जवना दिने राउर स्थिति सही नहीं खे, लाचार बनी, ओह दिना कोई ना पूछेला। अभी सोचली कि हमरा आँख के रोशनी कम होखता, बाल बच्चा हमार कैसे पलई हसन, लेकिन फिर भी चर्चा नहीं खे करत। लेकिन शिव गुरु के प्रतिदिन मन में जाप करत रही कि हे शिव गुरु, हम केकरो नहीं खे बिगड़ले, लेकिन हमरा साथे काहे ऐसे होखता। अब पति दिन प्रतिदिन लगले बुरा बर्ताव करे, पत्नी के ना समझस, कबो मर्जी आए खाना दे देस, कभी छोड़ देस, कभी कुछ बोल देस, कभी कुछ बोल देस। देखिए जब पति बीमार रहेला केकरो भी, तो हम पत्नी के अक्सर देखले बानी कि पत्नी लोग सेवा करेला, लेकिन उन्हें अगर पत्नी बीमार हो जाता रही तो बहुत ऐसन कम आदमी के हमहू देखले बानी कि सेवा कैले बाटे। अब देखी जैसे तैसे दीदी घर चले लागल। अब समझी भगवाने भरोसे चलता। धीरे धीरे पति कमाता रे, जहाँ वहाँ देखी एगो लड़की से इनका प्रेम हो जाता। अभी सोचता रहे कि हमार तो पत्नी बिना काम के बाड़ी, ना बना के दे सकतरी, ना खिला सकतरी, ना बच्चा पाल सकतरी। अब वो पत्नी से इनका कोनो ज्यादा मतलब रहे ना। सोचले कि ए लड़की से तो हमरा प्रेम हो गइल बा, काहे ना इनसे हम शादी कर ले। अब घरे जब जास दीदी 1-2 बार पत्नी से भी कहले कि अरे तोरा के कहिया ले झेलब, दूसर शादी करके लाई,
तोरा भरोसे हमार जिंदगी पार ना लगी। पत्नी मन में सोचली कि हमरा आँख से लगते नहीं खे, आ हमरा 3 गो बच्चा बा, आ हम कुछ काम काज करिए नहीं खी पावत, बना के खियाइए नहीं खी सकत। तो इहे अच्छा बा कि हमार पति अगर दूसर बियाह भी कर लेतनी तो हमरा कोनो दुख नहीं खे। बियाह कर ले हम, अगर कोई लड़की आ जाता रही थोड़ा बना के खाना तो देवे लायक हो जाइए। हमार 3 गो बच्चा बड़ा सन, हमरा बच्चा के तो थोड़ा खाना बना उना के खिया दीहे। पत्नी ना कुछ कहली कि जी सही कहतनी, आखिर हम कौना काम के बानी, और रउआ आगे राउर दिन बहुत ज्यादा अभी लंबा टाइम काटे के बा, त ठीक इहे बा कि रउआ बियाह कली और एकरा में मंजूरी हमरो बा। लेकिन भले देखिए दीदी, पत्नी कह देली कि हम राजी बानी, हमार मंजूरी बा। कबो देखब कि एक पत्नी के रहते हुए ओ जगह पे एक बार अपने आप के रख के देखी कि हमरा रहते हुए अगर हमार पति दूसर बियाह करता, मुंह पे जरूर बोल दे, हम मजबूरी में जरूर बोल देम, लेकिन ई दिल जवन बाना, ई मन जवन बाना, ए मन कबो गवाही ना दी कि दूसर बियाह कर। लेकिन देखी हालात के मारल, समय के मारल औरत जे रहली कहली कि जी अरे बक हमरा कोनो दिक्कत नहीं खे, रउआ बियाह कली, सही तो बा, घर में लेके आई तो खाना बनाई है और वो टाइम से काम काज करे लगे। ए गुरु बहनी देखी कि एक दिन ऐसा टाइम आवता कि गईले हमर लड़की के मंदिर से बियाह करके लेके अइले। ये औरत बड़ा खुश रहली, कहली कि अच्छा भगवान के भी इहे मंजूर रहे, कोई ना, दुनिया में बहुत लोग के 2 गो बियाह भइल बा और हमरा आँख से दिखाई नहीं खे दे, कोई बात ना, एगो इहो बियाह कइले तो हमरा ये बात के दुख नहीं खे। लेकिन ये दीदी दुख तो बहुत रहे। ओ लड़की अइली 2-4 दिने दीदी नया नया रहली तो खाना पीना बनैली, और वह जानतनी कि सौतीन तो सौतीन ही होले। 1-2-4 दिन में समझी कि खाना अच्छा से बनैली, ओकरा बाद सोचली कि अरे हमरा इनका से कोनो मतलब नहीं खे, हम ना करब। 2-4-5 दिन बाद कहली अपना पति से कि सुना, हमरा से तू बियाह करके लाइल बड़ा, आ हम तहरा से बियाह करके आइल बानी, तो हम तहरा के जानतानी, तहरा पूरा गांव भर के हम ठेका लेके नहीं खियाई। तहर एगो मेहरारू बाड़ी, ऊपर से 3 गो बच्चा बा, हमका घर के नौकरानी हई। कहली कि हम खाना उना ना बनाई, तोहार लइका आ तहार मेहरारू, तहरा बनावे के बा, तू बनावा। अब पति बेचारा परेशान, अब कह भी का सकता नहीं। कहले कि कोनो बात ना बनेबू, ठीक बा। ई तो खुदे अपना पत्नी के जब ना मानस तारे वो का मानी। कहले कि अच्छा कि तू ना बनेबू, कोनो बात नहीं खे। अब देखी दीदी लड़की का कर तारी, पर पंचायती कर करा के अपन चूल्ही चौका अलग करा ले तारी, अलग करा लेली। कहली कि आधा हमार बा आधा तहार बा, तू अपन खाना पीना तू अपन जाना, आ हम अपन जाना तनी। का कहली, उनका हिस्सा में 3 लड़का दे देली, आँख से ना लौकत रहे बेचारी। अब उनका हिस्सा में 3 गो बच्चा अपने पति लेके रहे लगली, अपन नीमन चिकन बना के खाए लगली। अब वो जे औरत रही, देखिए दीदी आँख के रोशनी इतना कम हो गई रहे कि अकेले क्रियाक्रम भी ना कर सकत रहली। अब बेटी जे रहे दीदी थोड़ा सा अब समझी कि बुझनौक रहे, थोड़ा समझे वाली रहे। अब इशारा में कि ए बाबू बर्तन धो दे तू, हम आई। ए बाबू हमरा के दुआर पर तनी कर दे तू, हम आई। अब लड़की के पकड़ के लड़की के सहारे अपन दिन दुनिया लगली काटे। ए दीदी देखी ऊपर वाला कहल बा कि जेकर अगर ना बिगड़ी है ना, ओकर नीचे वाला ना बिगड़ी है। का होता है दीदी कि ऐसे चलत चलत 2-4-5 साल बीत गईल। ए लड़की जे आई रही नया नया बियाह करके, इनका देह से कोनो औलाद पैदा ना भइल। अभी लगली दुख में रहे कि हमरा बच्चा नहीं खे हो। दीदी देखी कबो कबो रउआ देखम ना कि साक्षात कोनो चीज पे भगवान के हाथ हो जाला। ओ औरत के दिखावा रहे, पहली वाली जे रहली, कई गो डॉक्टर के दिखावा रहे, डॉक्टर लोग भी जवाब दे देले रहे कि आँख के रोशनी मुश्किल बा आवल, भगवाने भरोसे ही बाड़ी। बड़ा दुख लागल होखे, बड़ा कष्ट लागल होखे उनका। शिव गुरु के गोहरैली, हे शिव गुरु हम ऐसन कौन गलती कैले बानी, हमारे एगो देह रही तो हम कसहू पार लगा लेती, लेकिन हमरा पीछे
3 गो बच्चा बड़ा सन, हम कैसे पालब। अब देखिए इतना बात जब कहतरी और रोज शिव गुरु के उठतो सुततो नाम ले से शिव गुरु हमरा साथे ही का होता है दीदी कि अब जितना मर्द इनकर का मास सारा लाके नईकी वाली के दे देस। कुछ ही बोलस त झाँव झाँव काँव करके ई जौन दूसरी वाली आई रहे ई पड़ जाए। रउआ देखम दूसरा कौनो भी औरत जब आवेली सन शादी करके ए दीदी वो बड़ा झाँव झाँव बड़ा काँव करेली सन, लेकिन वो ऐसन ना रहली, सारा अपन सहत गईली, बर्दाश्त करत गईली। कुछ टाइम बीत गईले दीदी, देखी बिना दावा दारू करैले धीरे धीरे शिव गुरु के महिमा से देखी दीदी जैसे कि धीरे धीरे इनकर आँख के रोशनी घटल रहे, वैसे ही इनकर आँख के रोशनी बिना दावा दारू के बिना इलाज के धीरे धीरे अब इनका आँख में रोशनी आवे लागल। धीरे धीरे देखी दीदी रोशनी पूरा आ गई। ई पहचाने लगली कि हमार बाल बच्चा है, हमार घर हेने बा, दुआर होने बा, सब चीज इनका आँख से दिखाई देवे लागल। पति अब देखी जब आँख से रोशनी आ गई दीदी तई दूसरी वाली जौन आई रहे अभी अपना मर्द के ताना मारे, अरे तू तो हमरा से ऐसे कह के ले अइला, ओकर आँख के रोशनी आ गई, हेतरे भइल होतरे भइल, तू हमार जिंदगी खराब कर देला कह के दीदी रोज समझी कि उनका के बिना खाना पीना खियला ही नौकरी पर भेज दे, काहे कि खाए से पहले उनका के इतना ना डोजे दे देवे क्यों बिना खैले ही निकल जास, अइबो करस तो उनका के भर डोज देवे। अब करत करत पति कितना बर्दाश्त करी है, मन में सोचले कि गलती तो हमरे बाटे। अब कहस तो केकरा से कहस, ए दीदी झगड़ा झुगड़ी करके अभी जब नौकी आई रहे देखी झगड़ा झुगड़ी करके एक दिन या घर से निकल के भाग गई। आई जे पहली वाली पत्नी रहली देखी कहल बाना कि जितना शांति बनौले रहे ना सब्र के फल मीठा होला। इनकर धीरे धीरे आँख से रोशनी आ गई। आई सोचली कि अरे हमरा के हमार पति जानस मानस ना भी तो हम कतही काम काज करके अपना बाल बच्चा के पेट भर ले। हम अब ई लगली अपन काम काज करके अपना बाल बच्चा के पेट भरे और खुशी खुशी अपना जिंदगी में खुश बाड़ी एकदम बाल बच्चा में। अब देखी वो चल गई, अब बेचारा इनकर मुंह समझी कि फूल गईल बाटे। अब कहाँ बोलस, उन्हें बोले वाला है लेना, इन्हें बोले वाला है लेना। अब वो लड़की के बोला के फिर लैले कहले कि बाकी कौनो बात ना कि तू अपन बनाओ तारू खा तारू, तू अपन जिंदगी जिया, ये अपन बनाओ तारी खा तारी अपन जिंदगी जियत। ए दीदी देखी कि धीरे धीरे टाइम बीत गईल, इनकर बाल बच्चा सियान हो गई सन। आई जवन आई रहे नौकी ई बाँझ के बाझे रह गई, लेकिन ओकर सब चीज ठीक हो गई। यही से कहल बा दीदी देखी बुरा केकरो मत करब। लोग कहेला कि हम जैसन करब वैसन अगला जन्म में पाइब, लेकिन ना ये दीदी रउआ जैसन करब ना ओकर फल यही जन्म में रउआ भुगत के जाए के बा। देखी कितना बड़का गलती कैले रही कि एगो पत्नी के रहते हुए शादी ब्याह करके अइली, लेकिन शिव गुरु के महिमा देखी, कृपा देखी। अरे थोड़ा ला भगवानों लोग इम्तहान लेला, परीक्षा लेला, लेकिन रउआ कभी उबम मत, परेशान मत हो खब। समझेब कि अगर हमरा दुख बा तो उ दुख जे देले बा उहे दूर करी, लेकिन हाँ अगर मन साफ बा तब। यही से कहल बा दीदी कि केकरो बारे में बुरा मत सोची, बुरा मत करी। अगला एक आदमी अगर करता ना ओकरा के रउआ दोहराई मत। अरे एक तो गलती करते बा, अगर हम कर दी तो ओकरा हमरा में का फर्क बा। रउआ जैसन करब वैसन रउआ पाइब, हम जैसन करब हम वैसन पाइब। अब देखिए दीदी परिवार खुशी खुशी इनकर बाल बच्चा के साथे रहे लगल और जिंदगी भर इनका वो सही रहे के पड़ी। कि आप सब ई कथा सुन ले बानी तो कमेंट में हर हर महादेव जय शिव गुरु जरूर लिखब।